ब्लॉग की शुरुआत और मॉर्निंग के साथ। तो सारयां नै मेरी तरफ तै भाई हाथ जोड़ कर राम राम, और आशा करूँ हूँ कि आप सब भी ठीक होंगे। तो बस ये सुबेरे सुबेरे है ना, एक आधा काम छोड़ कर ना, अर पौधे का ध्यान। 2-3 दिन तै ये सोच रही थी कि भाई मनी प्लांट के पत्ते मन्नै साफ करने हैं, इसी रितन का वेट कर रही थी। लेकिन या पहले भी मैंने कई बार धो ली, इसमें इतने ज़्यादा झाग आ रहे हैं, तो मन में थोड़ा सा नू है कि भाई मनी प्लांट के पत्ते कुछ न कुछ कदे पीले होण लाग जाए, इसमें कोई सी केमिकल मिल रही हो, तो कदे मेरी मनी प्लांट की सारी मेहनत खराब ना चली जा। तो बस इन जल्दी सी इस पत्त्यां नै अच्छी तरह से साफ करके ना, और फिर अच्छा फूका पानी की डोली में इसमें डाल दूँगी। तो दोनों मनी प्लांटां में मैंने नू ही करया था। और ये यहाँ पर रखने के बाद में सही इनकी फुटेर सी चाल रही है, और यहाँ रखने के बाद में सही ग्रोथ कर रही है मेरी मनी प्लांट। और या छोटी नू है कि भाई या जड़ में जो थोड़ा सा ये जड़ उग जाया करन, तो ये काट कर ना मैंने इस गमले में लगा दी थी, तो या भी सही चाल रही है और वा भी जड़। तो भाई काम करती करती ने बीच में यो स्कूल की खातिर तैयार हो रहा था, तो इसका टूट रहा था बटन, और पहनने के बाद में इसने बेरा लाग गया था कि भाई मेरा बटन टूट रहा है। क्योंकि मशीनां में कपड़े धोवां हां ना, तो इनमें कई शर्टां के ऐसे हैं कि बटन भी टूट जाए हैं और पैंटां के हुक भी टूट जाए हैं। तो बस यो आप ए लगाण की कोशिश कर रहा था, तो बीच में फिर मैं काम छोड़ कर ना आई थी और इसका शर्ट का बटन लगाण लग गई थी। वैसे 10-11 बजे तक यो उल्टा आ जाया करे है, लेकिन आज कह रहा है कि भाई 2:30 बजे तक मन्नै पढ़ाई करवाओगे, क्योंकि पेपर इनके सिर पर आ रहे हैं। 11 तारीख तै इसके पेपर चालू हैं। तो बस ये नू सोच रहा था कि भाई कुछ ना कुछ पढ़ाई करवाओगे, लेकिन ऐसा कुछ नहीं होया था। जो मन में यो सोच के गया था ना, वो बण्या नहीं था। दूसरी क्लास का कोई पेपर था, तो इनकी फिर 10 बजे छुट्टी कर दी थी, आ भी जल्दी गया था। तो बस यो आने के बाद में अपने फुट्टे फाटे लेण की खातिर चला गया। तो मेरे ये था कि भाई 2:30 बजे तक यो आओगा, फिर बीच में शर्ट का बटन लगा दिया था, तो कुछ तो इसने फिर भाई इसकी बाजू का सिमी थोड़ी सी, और फिर इसका बटन भी ढीला हो रहा था बाजू का, तो मखा यो भी 1-2 दिन में टूट जाएगा, तो यो भी मन्नै करड़ा करया। बस इब इबकै ही ये पेपर होंगे, इतने इतने या चालेगी। किमे तो यो ऊंची ले आया था और किमे भाई बधना पड़ रहा है, तो यो या ड्रेस इसका ऊंची होगी। बस ये 5-7 दिन ये जाणा है पेपरां के टाइम पे, फिर बाद में जणे इनकी नई ड्रेस आवेगी। और बस माँ बेटे दोनों जने अपना बातचीत करते करते और अपना मन्नै नू भी ध्यान नहीं करया कि भाई ब्लॉग की क्लिप बनन लाग रही है, और हम अपना मस्ती में दोनों माँ बेटा बात करन लाग रहे हैं। तो भाई यो होने के बाद में फिर इसके घाल दिए थे मैंने चावल, क्योंकि आज थे बासोड़े और शाम ने बस इतने बनाए थे, ज़्यादा बनाए भी नहीं थे, लेकिन दोनों माँ बेटा ने अपना खा भी लिए थे और बच भी गए थे। तो ये तो फिर बासी तो भाई कोनी खावां, वैसे भी बासी ही हैं। तो इब तो दोनों माँ बेटा खा लेंगे और बाद में फिर अपने सब्जी रोटी बना लेंगे। तो बस यो जाओगा इब खा के न स्कूल में, आ गया था 10, 10:30 बजे सी। तो मीठे अच्छे लागे हमने गुड़ के बनाए एड़े, तो ये है कि भाई चाह पानी हो ना, तो उसमें मिला के हम खा लिया करां हां। लेकिन बालकां ने गुड़ के थोड़े से कम अच्छे लागे। बालकां ने तो के यो मीठा भी बहुत कम खावे है, तो इसकी खातिर फिर मैंने धोले बना लिए थे। और इसमें बूरा और घी गेर के नहीं माँ बेटा दोनों जने खा लेंगे। और बीच बीच में यो गैस इतना वो करते हैं, जबकि जब वे बुझ जाए ना चलाऊँ, इसमें कुछ ना कुछ दिक्कत आ रही है। और कोई मिस्त्री आओगा ना ठीक करनिया, तो यो भी ठीक करवाना पड़ेगा। तो बस भाई घी गरम कर लिया था और ये चावलां में मिला कर ना, और मैं इसने बार बार में बोल रही थी, यो अपने बाल बूल बाण में सिस्टम बढ़ रहा था, तो बस झुंझल भी आ रही थी। कि जल्दी सी आओ कोनी, स्कूल का टाइम हो रहा है, 8 बजण नै जा रहे हैं, क्योंकि स्कूल में तो टाइम सिर जाणा पड़ेगा। वैसे प्रार्थना पुरुथना हो ले जित भी चले जा हैं, लेकिन ये अपना टाइम सिर चल्या जा तो डांट कोन लागै ना बाळक पै। इस मारे इसनै बार बार मैं, मखा 10 मिनट पड़ी हैं 8 बजण में, तू जल्दी सी आ जा, 5-10 मिनट खाण में भी लाग जाएंगे। तो भाई वो तो चल्या गया है स्कूल में और मन्नै ठा ली है भाई बाहर नै आंगण में काढण की खातिर झाड़ू। तो उसतै पहले नलके आए थे और या नलकी थोड़ी सी सुबेरे सुबेरे हो जाए टाइट, तो या नरम होई नहीं थी इबै, नहीं तो फेर इसनै सामट कै नै ऊपर धर दिया करूँ, लेकिन इबै थोड़ी सी। और यो पाडा भी मन्नै देखते साथ बोलण लाग जा है, क्योंकि इसका यो बहम रह जा, मैं इसनै एक आधी बार चून चान हो जा है, जिस तरियां लासी पाणी बच जा है, तो इसकै आगै धर आऊँ ना, तो इसनै बस यो ही लार सा रह जा है, जणू मेरे खातर इब कुछ ना कुछ लेके आई है। तो भाई, इब लागी हूँ मैं बारी काढण की खातिर। और आज मेरी कमर में दर्द हो रहा है, बेरा कोनी। आज सुबेरे तो उठी थी ना जित्ते, कल ये बेड बाड सरकाए थे, इस वजह से आज परेशानी हो रही है। कदे तो बैठ के बारी काढण लाग जाऊँ और कदे खड़ी होकर काढण लाग जाऊँ, क्योंकि आज कमर में थोड़ा सा ज़्यादा दर्द हो रहा है और बिल्कुल इस तरियां हो रही है, अकड़ सी रही है। तो या परेशानी कमर आली तो मेरा ज़्यादातर सर्दियां में या भाई मौसम बदल्या करे जिद सी होया करे है, लेकिन आज तो इतनी ठंड भी नहीं है कि भाई ठंड पड़े है, वा भी नहीं है, क्योंकि तो खूब तेज पंखे चला कर नै सोणा पड़े है। भीतर गर्मी 9, 9:30 बजे से घाम सो आवे कोनी, इतना जोर की हो जाए है कि डांगरां नै भी भीतर बांधणे पड़े हैं और फिर बाहर का भी काम करती आणी जी दुख पाण लाग जाए है। तो बस आज ये 8:30 एक बजे सी का टाइम हो गया था। गोबर गाबर का काम तो मैं गेरण का कर आई थी पहले, बीच में फिर उसका जणू तैयार होया था, तो ये वहम था कि भाई आज 2:30 बजे तक आओगा, तो कल फिर मिलेंगे एक और प्यारे से ब्लॉग।